परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। ब्रह्माति मातापितरौ पुब्बाचरियाति उच्यते। आहुनेय्ये च पुत्तानं पजाय अनुकम्पका। श्रद्धेय भिक्षु महासंघ, वसपोल सुमेध महास्थविर, नन्द महास्थविर, व थें तुं आचार्य उदयभद्र महास्थविर लगायत सकल भन्तेपिं, अनागारिका आर्यापिं, अले थौं थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, लिसेलिसें बुद्ध विहारया फेसबुक मार्फतं प्रत्यक्ष न्यनेकने यानाः स्वयाच्वनादीपिं, बौद्धि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका यानाच्वनागु जुल। थौं बुद्ध संवत् 2568, नेपाल संवत् 1145 दँ चौलाथ्व सप्तमी, तदनुसार विक्रम संवत् 2081 साल चैत्र 22 गते शुक्रबार थौं बुद्ध विहारया थ्व धम्मागार धम्म हलय् विशेषं सकल सत्त्व प्राणीपिनिगु सुख शान्ति, लिसेलिसें मैत्री कामना, अले दिवंगत जुयाः झाये धुंकूम्ह छम्ह श्रद्धानुसारी श्रद्धावान साधक उपासक प्रातस्मरणीय थः जहान, प्रातस्मरणीय थः जन्मदाता अबुजु, वय्कः पूर्णमान शिल्पकारजुयागु नं सुगति सहित निर्वाण कामना यासें न्हिच्छि यंकंया थुगु पवित्र महापरित्राण पाठया ज्याझ्वः, गुगु ज्याझ्वलय् झी सकलें सकलें मुनाच्वने धुनागु जुल। वय्कः दाता परिवारपिं, ब्वनामि परिवारपिं, जहान जुयाच्वनादीम्ह थः म्ह्याय्‌पिनि मां जुयाच्वंम्ह श्रद्धानुसारी उपासिका हेरादेवी शिल्पकार, व थें तुं म्ह्याय्‌पिं तिमिला, डाक्टर रश्मि, सुमनश्री, शोभा, व थें तुं डाक्टर रचना, लिसेलिसें छय्‌पिं गुपिं थन नां उल्लेख जुयाच्वंकथं, जिचाभाजुपिं नां उल्लेख जुयाच्वंकथं दीप गोविन्द, इन्जिनियर सुमेश, व थें तुं डाक्टर हेमकुमार, अले छय्‌पिं इन्जिनियर विरज व छय्‌भौ लिजा, डाक्टर सबिन, व थें तुं इन्जिनियर राहुल व छय्‌भौ रजिना, व थें तुं स्मृति, आद्या, आरभ लगायत सकल भिआइपी मार्गस्थित बागबजारया दाता उपासक उपासिकापिनिगु श्रद्धा आस्था कथं थौं न्हिच्छि यंकंया थ्व पवित्र महापरित्राण पाठ न्ह्यायेत्यंगु जुल। खला जिं सुरुवातय् हे न्ह्यब्वइगु खः कि परि समन्ततोताय रक्खतीति परित्तम्। परित्राण धकाः धइगु, महापरित्राण धकाः धइगु छु खः धइगु खँ प्रष्ट याये निंतिं थ्व खँ न्ह्यब्वइगु खः। थ्व गाथां नं झीत कनाच्वंगु दु कि छचाःखेरं वइगु गुलि नं भय, अन्तराय, विघ्न बाधा, गुकैत झीसं सम्भाव्य भय, विघ्न, उपद्रव, रोग, शोक, अनिष्ट, व फुक्कं मदयेमा, चिला वनेमा, तना वनेमा, हटे जुया वनेमा धकाः दुनुगलंनिसें मैत्री सहगत, मैत्री कामना सहित छगू आशिष प्राप्तिया लागि भिं तुनेगु, भिं सुवाः प्राप्तिया निंतिं शुभकामना, मंगलकामना, गुड विसिङया रूपय् गुगु पाठ यायेगु बौद्ध प्रचलन खः। थुकियात झीसं परित्राण, महापरित्राण पाठ धकाः झीसं धायेगु याना वइच्वनागु खः। परित्राण पाठ जक धायेवं 11 सूत्र, पतिहाकःगु, चिचिहाकःगु सूत्र झीसं न्यनेकने याना वइच्वनागु खःसा, विशेषं महापरित्राण धकाः धायेसाथं थुकी नं बचाहाकःगु, पतिहाकःगु सूत्रत दु। गुलिं तताहाकःगु, चाहे व धर्मचक्र प्रवर्तन सूत्र जुल, सच्च विभंग सूत्र जुल, आटानातीय क ख सूत्रत जुल। थ्व ल्याखं स्वयेगु खःसा थुकी मध्यम खालयागु, पतिहाकःगु, ताहाकःगु सूत्र यानाः जम्मा 29 पु, 29 वटा सूत्र गुगु पाठ न्हिच्छियंकं जुइ। न्हापां ला श्रद्धेय भिक्षु महासंघरत्नपाखें सामूहिक रूपं थुगु मण्डपय् दुने च्वनाः पाठ जुइगु खःसा, वयां ल्यू न्हय्गूगु युगल तक निम्ह निम्ह गनं प्यम्ह च्वनाः भन्तेपिनिपाखें पाठ जुयाः महापरित्राण पाठ क्वचाइगु जुयाच्वन। परित्राण, महापरित्राण, गुकैत झीसं न्हाचः धइथें तुं सम्भाव्य भय, विघ्न बाधा मदयेमा धकाः झीगु नेपालय् अज्याःगु परम्परा नं मदुगु मखु, गन कि धारणी पाठ यायेगु, मन्त्रादि पाठ यायेगु। उकथं चाहे व मनयात शान्ति दयेमा, आध्यात्मिक सुख शान्ति दयेमा धकाः झीसं मनोकांक्षायात कःघायेगु कथं पाठ या। आखिर थन परित्राण, महापरित्राण पाठ धकाः धइगु मन्त्र उच्चारण सिकं नं सत्य वचनयात, सत्यतायात झीसं न्ह्यचीकाः गुगु पाठ यायेगु खः। उगु 11 पु सूत्र पाठ कथं आह्वान सूत्र, गुगु आह्वान गाथा धकाः नं धाइ, त्रिरत्न गुण, महामंगल रत्न सूत्र, करणीय मैत्री सूत्र, अष्टविंशति बुद्ध गाथा, व थें तुं जिनपञ्जर, महाजयमंगल, आह्वान सूत्र, पुब्बन्न सूत्र लगायत झीसं न्यनेकने याना वइच्वनागु खःसा, गुगु थ्व महापरित्राण पाठ दुने नं थुकथंगु थ्व सामूहिक रूपं पाठ जुइ, अले तताहाकःगु सूत्र नं थन पाठ जुइ। परित्राण, महापरित्राणयागु ऐतिहासिकतायात झीसं अध्ययन यायेबलय् गुबलय् धम्मपद अट्ठकथा झीसं अध्ययन याइ, उकी दीर्घायु कुमारया निंतिं परित्राण पाठ जूगु प्रसंग झीसं अध्ययन याये फु। मिलिन्द पञ्ह, मिलिन्द प्रश्नय् नं तःथासय् परित्राण सूत्र सम्बन्धी अन उल्लेख जुयाच्वंगु झीसं खनी। थुकथं धार्मिक रूपं, धार्मिक साहित्यिक रूपं, ऐतिहासिक रूपं थ्व गुगु महत्वं जाइच्वंगु परित्राण, महापरित्राण पाठ थौं थन झीसं न्ह्याके त्यनागु जुल। बुद्ध संवत् 900 निसें परम्परागत रूपं श्रीलंकाय् गुगु महापरित्राण पाठ प्रचलन जुइ धुंकूगु व इतिहास दुसा गन तक्क झीसं थ्व नेपालय् थेरवाद बुद्ध शासन पुनर्जागरण जुल, रिभाइभल जुल। वयां ल्यूयात झीसं अध्ययन यायेगु खःसा विक्रम संवत् 1998 साल गुबलय् सखिमिला पुन्हि खुन्हु स्वयम्भू पर्वत स्थानय् परित्राण, महापरित्राण पाठया ज्याझ्वः दिवंगत प्रसिद्ध ख्यातिप्राप्त, राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय ख्यातिप्राप्त अमृतानन्द महानायक महास्थविरपिनिगु व ग्वसालय् नेतृत्वय् उकथं जूगु इतिहास नं झीसं न्यनेकने याना वइच्वनागु खः। गुगु महापरित्राण थासं थासय् देय्‌या न्यंकभनं जुया वइच्वंगु खः। गुलिस्यां जन्मदिं खुन्हु, गुलिस्यां सुं गुम्हसितं गथे थौं झीसं पूर्णमान उपासकयात लुमंका च्वना, सकल सत्त्व प्राणीपिनि जय जुइमा, मंगल जुइमा धकाः स्वस्ति शान्ति झीसं मैत्री कामना यानाच्वना। उकथं मैत्री सहगत मैत्री कामना यानाः नं थ्व महापरित्राण पाठया ज्याझ्वः न्ह्याना वइच्वन, झीसं न्ह्याका वइच्वनागु जुलसा थथःगु श्रद्धा, आस्था छुगु कथं पिज्वल, उकेत कःघानाः दाता परिवारपिनिगु पाखें थुगु महापरित्राण पाठया ज्याझ्वः न्ह्याइगु खःसा, गुगु महापरित्राण पाठ झीसं न्यने कने यायेबलय् अन नं अंगं पूवनेमाःगु उल्लेख यानातःगु दु। महापरित्राण पाठ याना बिज्याइपिं भन्तेपिसं नं छगू निश्चित अंगं पूवंके माःगु व नियम दु। उलि जक मखु, महापरित्राण पाठ न्यनादीपिं बिज्याइपिं छलपोल छिकपिं दाता उपासक उपासिकापिनिगु पाखें नं अंगं पूवने माःगु व विशेषतां युक्त जुयाच्वंगु खँ नं उल्लेखनीय न्ह्यथने बहः, लुमंके बहः जू। गथे कि पाठ याना बिज्याइपिं भन्तेपिसं महापरित्राण पाठ जुइबलय् स्पष्ट रूपं शुद्ध याये फय्केमाः। उलि जक मखु, गुगु पाठ जुइ उकेत अर्थ छ्यानाः अर्थयात नं कःघानाः पाठ यायेगु व बांलाइगु अवस्था खःसा लिसे लिसें पाठ याइपिनिपाखें दाता परिवारपिनि प्रति मैत्री सहगत अनुकम्पा, मैत्री चित्त तयाः पाठ जुइमा। लाभ आनिशंसयागु व आसक्तिपूर्ण व लाभानिशंसयागु इच्छा आकांक्षा यानाः पाठ यायेगु मखु धकाः नं उल्लेख जुयाच्वंगु दुसा गथे दाता परिवारपिनिगु कर्तव्य दु, व नं थन उल्लेख वाचनय् लुमंके बहः जू। गथे कि दाता परिवारपिं वा महापरित्राण पाठया आनिशंस प्राप्त याइपिं दातापिं पञ्चमहापापं मुक्तपिं जुइमा। बुद्धयागु गुगु भौतिक शरीरयात घाःपाः मयासें वा संघ अगौरव मजुइगु, संघयात बिथ्वलय् मयायेगु, संघभेद थें जाःगु अज्याःगु अपराध ज्याखँ जुइ मज्यू। उलि जक मखु, मांबौपिं गुपिनिगु हत्याय् संलग्न जुइ मज्यू। अय्‌धइगु मांबौपिन्त कःघाःम्ह जुइमा धायेत्यंगु दु। लिसे लिसें तुं दृष्टि तप्यंपिं, राइट अन्डरस्ट्यान्डिङ धकाः धाइ, ठीक समझदारी, सम्यक दृष्टियात कःघाःपिं जुयाच्वनेमा। अले पाठ न्यनीपिं दातापिं, गुपिं दातापिंके अन श्रद्धा दयेमा, आस्थां भयबीमा, श्रद्धा आस्थायुक्त विश्वासपूर्वक व पाठ न्यनीपिं जुल धयागु खःसा अले झीत आनिशंस प्राप्त जुइ। अले व गुगु परित्राण पाठ जुइ, महापरित्राण पाठया व सः गुगु झंकृत जुइगु खः, हृदयगु तन्तुलिसे व गुगु झंकृत जुइगुलिसे झीपिं नं कनेक्टेड जुइ फइ। व नाप झीगु स्वापू, मैत्रीपूर्ण व स्वापू, उकियागु लिच्वः नं झीत सिचुसे च्वंगु व लिच्वः कथं हे न्ह्याइगु खः। थुकथं परित्राण, महापरित्राण वास्तवय् गुगु थन पाठ जुइ, थ्व मुक्कं हे तथागतं कना बिज्याःगु गुपिं उपदेशया सार संक्षेप कथं मुनातःगु, चाहे उकियात झीसं पालि त्रिपिटक साहित्य धकाः धा। गुगु पालि त्रिपिटक अन्तर्गत झीसं न्यनेकने याना वइच्वनागु सूत्र, विनय व अभिधर्म पिटक खः। गुकियात 84,000 धर्मस्कन्धया रूपय् झीसं न्यनेकने यानाच्वना। 81,000 धर्मस्कन्ध सूत्र सम्बन्धी, 21,000 धर्मस्कन्ध सूत्र सम्बन्धी, मेगु 21,000 धर्मस्कन्ध विनय सम्बन्धी, अय् धायेबलय् 42,000 धर्मस्कन्ध ला सूत्र व विनय जक हे दु। अले मेगु ल्यं दनिगु 42,000 धर्मस्कन्ध व फुक्कं अभिधर्म, यानि कि चित्त चेतसिक रूप निर्वाण लिसे स्वापू दइच्वंगु जुलसा, गुगु सूत्र दु, व सूत्र ओहार देशनां कथं व्यवहार छुगु कथं शुद्धिकरण यायेगु खः, व्यावहारिक सुख शान्ति प्राप्त यायेगु खः। उकथंयागु व शिक्षायात झीसं कःघाये निंतिं थ्व सूत्र पिटकं महत्त्वपूर्ण भूमिका निर्वाह यानाच्वंगु दइ। लिसें लिसें तुं विनय, आणा देशना धकाः झीसं धाइ, आज्ञा, थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, थुकथं नीति नियम अनुशासनयात झीसं कःघाना न्ह्यायेमाः धइगु, गुगु विधि सम्मत तवरं न्ह्यायेमाः धइगु मूल्य मान्यता थ्व विनय अन्तर्गत न्ह्यानाच्वंगु दु। गुगु विनय झीगु विहारयात जक मखु, झीगु छेँय् छेँय् नं आवश्यक व नीति अनुशासन जुयाच्वनी। उलि जक मखु, देशयात, राष्ट्रयात हाकय् याये निंतिं, राष्ट्रयात सुशासन कायम याये निंतिं गुड गभर्नेन्सया लागि नं थुगु नीति नियम धकाः धइगु अपरिहार्य जुयाच्वनी। अय्‌जुया अनुशासित तवरं न्ह्याये निंतिं कनातःगु गुपिं शिक्षा, व थें तुं व्यवहारय् सुख शान्ति प्राप्त याये निंतिं कनातःगु उपिं शिक्षा, लिसें लिसें गुगु चित्त चेतसिक रूप निर्वाण कथं गुकेत झीसं परमार्थ सत्य धकाः धइच्वना। व परमार्थ सत्य व एब्सोल्युट ट्रुथया रूपय् गुकेत झीसं न्यनेकने याना वनेमाःगु पक्ष खः, व अभिधर्म अन्तर्गतय् वइच्वंगु दु। धायेबलय् थन पाठ न्यनेगु, गुगु व सूत्र पाठ न्यनेगु वास्तवय् थुकी फुक्क फुक्क हे व्यवहारयात शुद्धिकरण, व्यावहारिक रूपं सुख शान्ति, पारिवारिक रूपं सुख शान्ति, सामाजिक रूपान्तरण लगायतया व शिक्षा महत्त्वपूर्ण देशनाया रूपय् झीसं प्रत्येक सूत्रय् व झीसं अध्ययन याये फु। व्यवहार थनं छगू महत्त्वपूर्ण पाटो, महत्त्वपूर्ण पक्ष जुयाच्वनी। गन व्यवहार याउँसे च्वनी, परिवारय् अन सुख नं दइ, शान्ति नं दइ। व पारिवारिक सुख शान्ति गुके निंतिं झी स्वयं थःथःपिन्सं यायेमाःगु व जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याये फत धइगु खःसा झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वंसां नं सुख व शान्तिपूर्ण तवरं झीपिं न्ह्याये फु। अय्‌जुया थन तथागतं गुगु 38गू मंगलया देशना मंगल सूत्रय् वसपोलं देशना याना बिज्याःगु दु। दिट्ठ मंगल, सुत मंगल, मुत मंगल। सर्वसाधारणया दृष्टिकोण धकाः धइगु ठ्याक्क स्वयेबलय् आहा, बांलाः धकाः धाल ला उकेत मंगल भाःपीगु प्रवृत्ति। न्यनेवं न्हाय्पं याउँसे च्वन, द्यनेबलय् याउँक न्ह्यः वल, व सः जक पिज्वःगु व सः न्यन्यं मनय् गुबलय् प्रीति उत्पन्न जुइ, मनय् गुगु धर्म प्रीति उत्पन्न जुइ, थुकथंगु प्रीतिपूर्ण, चाहे व ज्याखँ जू, प्रीतिपूर्ण व सः जू, प्रीतिपूर्णयुक्त व विधि व्यवहार जू, उकथंगु ज्याखँय् नं गुबलें गुबलें झीपिं लःबावं थें तुं बाःवनीपिं जुइ। अय्‌जुइबलय् न्यना खँय् नं झीपिं तक्यनीपिं, खनागु खँय् नं विश्वस्त जुयाः न्ह्याइपिं, गुबलें गुबलें नं ठ्याक्क थीबलय् अहा गज्याःगु यइपुसे नाइसे च्वं धकाः उकथं नं न्ह्याइ। अज्याःगु यात मंगल भाःपीगु व मनोवृत्ति, व चित्तवृत्ति मनूयाके दइ, छिके दइ, जिके दइ, झीके दइ च्वनीगु व अवस्था खः। तर बुद्धं तथागतं 38गु मंगल देशनाय् स्पष्ट रूपं हे असेवना च बालानं एतं मंगलमुत्तमं, यानि कि सत्संग बांलायेमाः। सत्संगतयात झीसं बांलाःपिं भिंपिनिगु व सत्संग याना वने फत धइगु खःसा मूर्खपिनिगु, उगु बालमूर्खपिनिगु सत्संगयात झीसं त्याज्य भाःपा त्वःता वने फत धइगु खःसा जीवनय् अन सुचारु रूपं न्ह्याकेया निंतिं न्ह्यायेया लागि अन समाधानया उपायत मार्ग प्रशस्त जुइगु व अवस्था दइच्वनी। गुगु मंगल सूत्रय् तथागतं मां अबुया सेवायात नं बः बीगु कथं, पारिवारिक संरचनायात नं कःघायेगु कथं, चाहे मातापितु उपट्ठानं एतं मंगलमुत्तमं धकाः कना बिज्याःगु पक्ष जू, चाहे मां अबुपिनित जक कःघायेगु मखु, उपिं मां अबुपिं गुपिसं थः मचाखाचायात जन्म बी, जन्म बी धुंकाः इमित ब्वलंकी, इमिगु भविष्य सुनिश्चित यानाः इमित कःघायेगु ज्याखँ याइ, मचाखाचायागु विधि व्यवहार पूरा याइ, अज्याःपिं मां अबुपिनिगु व ज्याखँयात नं मंगल धकाः कनातःगु दु। धायेबलय् व्यावहारिक रूपं नं झीसं यायेमाःगु जिम्मेवारी व उत्तरदायित्व व कर्तव्ययात परिपालन यायेमाःगु तथागतं कना बिज्याःगु जुलसा व्यवहारंनिसें व एब्सोल्युट ट्रुथ, परमार्थ सत्य तक गन कि रागं रञ्जित, द्वेषं दूषित, मोह मुडित पक्षं नं अलग जुयाः न्ह्यायेगु गुकैत झीसं आर्य ज्ञान प्राप्त यानाः आर्य मार्गी जुइगु धकाः धाइ। गुकैयात झीसं सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी, अरहतया व लँपु धकाः धाइ। गुगु लँपुइ झीपिं खुलस्त जुयाः न्ह्याये फुगु व अवस्था दइबलय् झीगु मनया खिति च्वतुक्क तुइका छ्वये फइगु जुयाच्वन। थ्व मन बडो विचित्र जुयाच्वनी। पलख पलखं हे व मन झीसं ज्वनातये धाःसां नं ज्वनातये मफइगु, चुलुक्क चुलुक्क तिंतिं न्हुयावनीगु। भन्दनं चपलं चित्तं दुरक्कं दुन्निवारयं धकाः तथागतं धम्मपदय् चित्तवर्ग अन्तर्गत थीथी कथंयागु गाथा वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु स्मरणीय जू। गुगु मनयात चित्तस्स दमथो साधु, चित्तं दन्तं सुखावहं, चित्तं गुत्तं सुखावहं। यानि कि थ्व मनयात झीसं नियन्त्रणय् तयेगु शिक्षा, मनयात काबुइ तयेगु शिक्षा, गुगु मन न्या चुल्या वं थें तुं, न्याल्ल ब्यां जुइ थें तुं, उखे थुखे गन गन लानाच्वनी, गथे आः हे नं झीसं उपदेश ला न्यनाच्वना। न्हाय्पनं छुं ताइच्वन, न्हाय्पनं तायाः व ग्रहण यानाच्वंगु गुगु निमित्त ग्राही कथं झीपिं न्ह्यानाच्वना। पलख थन मनूत उखे थुखे इरुथिरु जूसां, गुलिं दान ब्यूपिं नं खनाच्वना। यक्व जक जूसां झीगु मन तुरुन्त वं साली। हे, आः नं दान बियाच्वने माला, आः नं ध्यबा छानाच्वने माला, का स्वयादिसँ, मन का थ्व। सुनानं छुं धायेमा, मन उकिं साली। अझ मोबाइलया घन्टी न्यायेमाः का। उकिं हानं साली, सुयु फोन वल, मज्जि मगाःसा हाकनं थन हे च्वनाः हेलो धायेवला, पिने वनाः हेलो धायेवला। गुलि गुलिसिनं ला साइलेन्सय् तइ, भाइब्रेटय् तइ, का म्वाः ला न्ह्याम्हेसियु फोन वा, पलख जूसां नं जि धैर्यतापूर्वक च्वने, अले हाकनं खँ ल्हायेवला दये दनि। आकाशय् कुतुवयु अवस्था ला जुइ मखु। थुकथं नं झीपिं धैर्यतापूर्वक मनयात चीफुपिं जुइ। खालि मिखा निगलं तिसिनाः वज्रासनय् च्वनाः मुलिपतिं छ्यानाः उबलय् जक व ध्यान मखु। थन कनेबलय् नं ध्यानपूर्वक कनेमाःगु अवस्था। अले न्यनीपिं न्यनेबलय् नं ध्यानपूर्वक न्यनेगु अवस्था। गुकिं झीगु थ्व चित्तयात, थ्व मनयात झीसं क्वातुक्क कःघाये फुगु, चाहे उकियात झीसं ध्यानया दृष्टिकोणं थुकियात परिभाषित यायेगु अवस्थाय् चित्त एकाग्रताया व अभ्यास, समथ भावनायात झीसं क्वातुक कःघाना वनेगु व चिन्तन, व मन्थन, व विधि, व व्यवहार गुकिं झीपिं पुष्ट जुजुं वन, उकी झीपिं पर्फेक्ट जुजुं वन, उकी झीपिं अझ क्वातुया वन धइगु खःसा, अले व समथ भावना बिस्तार बिस्तारं विदर्शना, विपश्यना, अन नं झीपिं क्वातुक्क न्ह्याः वने फइ। गुबलय् कि झीगु थुगु भौतिक देह शरीर दु, गुगु शरीरय् छुं नं कथंयागु व प्रवाह, झीसं संवेदनाया प्रवाह, सेन्सेसनलया गुगु प्रवाह दु, थुकियात नं झीसं छ्यनय् च्वंगु व गु चाहिँ नि झी सँ वा चस्पालंनिसें पालितलय् तक, पालितलंनिसें चस्पालय् तक गुलि नं थ्व अंग प्रत्यंग दु, अवयव दु, आखिर थुकियात झीसं कःघाघां छु जुयाच्वन? दिट्ठे दिट्ठमतं सुते सुतमतं धकाः धाइ। खंसा खना जक, न्यंसा न्यना जक। थुकथं संवेदनाया प्रवाहयात नं झीसं स्वया वनेगु व अभ्यास क्वातुया वन धइगु खःसा, अले कन्ट्रोल मेकानिजम, नियन्त्रणवाद, गुगु थ्व न्याल्ल ब्यां जुयाच्वनीगु चित्तया प्रवाह दु, थुकियात झीसं कःघाये फइगु जुयाच्वन। थुकियात झीसं नियन्त्रणय् तये फइगु जुयाच्वन। नियन्त्रणय् थःत थम्हं चीगु व उचित जुइगु व ज्ञान व शिक्षा तथागतं बिल। अय्‌जुयाः उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थम्हं स्व। थ्व बुद्धया कर्मवादी शिक्षा खः। तथागतं गुगु झीत कनातःगु व शिक्षा अप्रमादी शिक्षा खः। गुगु अप्रमादी शिक्षायात झीसं लुमंकेबलय् दीघनिकाय व ताःहाकःगु महापरिनिर्वाण सूत्रया अन्तिम वाक्य, वये धम्मा सङ्खारा अप्पमादेन सम्पादेथ। अयं पच्छिमा वाचा, पच्छिमा वाचा, थ्व अन्तिम वचन जुल धकाः गुगु तथागतं फुक्क धर्म संस्कारगत गुलि नं ज्याकं विधि व्यवहार दु, थ्व फुक्क फुक्क हे परिवर्तनशील खः, नाशवान खः। गुगु ज्याखँ विधि व्यवहार थ्व परिवर्तन जुजुं हिलावंवं नाशवान जुजुं गतिशील जुजुं न्ह्याइ, व गुलि नं परिवर्तित जुयाः न्ह्याइ, गुलि नं व चेन्जिङ, चेन्जिङ खः, थ्व झीसं धइथें मरु। गुगु झीसं धइथें मरुगु व परिवर्तन व गुगु अनित्यतायुक्त कथं न्ह्याइगु खः, थुकियात अनित्य दुःख धाइगु खःसा, अले जिं धइथें, थम्हं धइथें झीपिं दु ला कि मरु? थम्हं धइथें थः हे दु ला कि मरु? थःगु चित्तयात थम्हं धइथें तये फु व अवस्था दु ला कि मरु? थुकियात झीसं स्वाभाविक रूपं, गम्भीर रूपं विचार विमर्श यात धइगु खःसा, अले ओहो, जिं धइथें नं मरु। खालि व्यवहार संवृत्ति सत्य कथं जक थ्व झीसं गुगु खनाच्वनागु ल्याःचाःयात बांलाक स्वल धइगु खःसा, न अत्त, न अत्त, सेल्फलेस, सेल्फलेस धकाः गुगु अनात्मवादी शिक्षायात नं झीसं कःघाये फइगु जुल। थुकथं अनित्य दुःख अनात्मयुक्त कथंयागु शिक्षा प्रवाहया लागि नं तथागतं व हे मंगल सूत्रय् अशोकं विरजं खेमं एतं मंगलमुत्तमं धकाः कना बिज्यात। शोक मदुपिं जुइ सय्‌के माल। नां ला झीगु अशोक जुइ। अशोक धकाः नां छुनातःम्ह उबलय् अशोक the great, सम्राट अशोकयात लुमंकेगु खःसा सम्राट अशोक न्हापा ला व नं शोकय् जक दुम्ह, झेल्ला यानाः जुजु जूम्ह। झेल्ला यानाः जुजु जूम्हसां नं गुबलय् सम्राट अशोकयात छगू अज्याःगु उपाय कौशल रूपी तथागत शास्त्रयागु उपदेशयात न्हिथं जीवनय् छ्यलाबुला याना वंपिं उपिं शिष्यपिं गुपिं शिष्यपिनिगु नेतृत्व यानाच्वंपिं मध्ये उगु इलय् अशोक कालय् गुबलय् कि सम्राट अशोकं न्ह्यलं चाय्‌के थें तुं व कलिंग युद्धय् थःत थःम्हं, ओहो, जिं व त्याका, थ्व त्याका, थुलिमछि गः किया, थुलिमछि हिबा वन, आखिर जितः छु दत? उबलय् तिनि गुबलय् मोग्गलिपुत्त तिस्स थेर थें ज्याःपिं गुरु प्राप्त जुल, गुबलय् व बचा दिकःम्ह व मचा, गुम्ह कि राजपरिवारया छम्ह व हि बाचानि व रक्त लिसे स्वापू दुम्ह व मचा गुम्ह निग्रोध खः, व निग्रोध श्रामणेर गुम्ह कि राजसिंहासनय् खुटुक्क फ्यतुनाः उपदेश बीत तयार जूम्हसिनं अप्पमादोऽमृतं पदं पमादो मच्छुनो पदं अपमत्ता न मीयन्ते ये पमत्ता यथा मताः धकाः गुगु कंगु उपदेश कि महाराज, अप्रमादीपूर्वक जीवन हनेगु वास्तवय् उचित खः। मनूया जीवन म्वानाच्वनागु सरह जुइ, तर गुबलय् प्रमादी जुइ। व प्रमादी जुयाः बेहोसय् लानाः जुजु जुइ, लुलु नये, न्ह्यागुसां याये, थःगु स्वार्थ गय् यानाः सिद्ध याये, स्वार्थं मूलमन्त्रस्य स्वाहा धकाः उकथंयागु मनस्थितियात कःघानाः व जीवन हनीपिं चाहे सयौं वर्ष म्वाः, व जीवनयागु अर्थपूर्णता झीसं प्राप्त याये फुगु अवस्था दइ मखु। यद्यपि अन यदि चाय्‌काः होशियारी, सजग, सतर्कतापूर्वक, सावधानीपूर्वक थःपिन्सं यायेमाःगु व जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याना वने फुगु अवस्था दत धयागु खःसा घौ पलखय् थजु भचा जक कम उमेरय् जक म्वायेगु खःसां नं व कम उमेरयागु म्वायेगुया अन सार्थकता, जीवनयागु गुगु सार्थकतायात झीसं प्राप्त याये फइ। अन तक थ्यंक वने निंतिं विरज, गुकैत मंगल धकाः तथागतं कना बिज्याःगु खः। व विरज तत्त्व, यानि कि थ्व झीगु चित्त ला रजनीय स्वभावं युक्त जुयाच्वनी। नां शान्त जुइ, तर व मनू अशान्त जुल कि दइ, छु यायेगु? नां शान्ति जुइ, मनय् अशान्ति जुल कि छु यायेगु? नां धनबहादुर जुइ, तर सापट काः वने माःम्ह, न्यँ काः वने माःम्ह, स जिके धिबा मरु धायेमाल कि छु यायेगु? धनबहादुर जक नामं छु यायेगु? स्वयेबलय् सिंका थें च्वं, ठ्याक्क फु यात कि धलय् जुइम्ह थें, व छु धाइ पंकथि थें, अज्याःगु बाला दुम्ह थें च्वनी, तर वइगु नां धकाः धाःसा बलबहादुर जक जुयां छु यायेगु? धायेबलय् नामं जक फुक्कं जुइ मखु, तर मुख्य खँ झीगु थ्व चित्त शुद्धियागु खँ खः। अय्‌जुयाः तथागतं थःम्हं कना बिज्याःगुपिं उपदेश सारा बुद्धपिनिगु व शिक्षायात कःघानाः तथागतं धम्मपदय् आज्ञा जुया बिज्याकथं सब्ब पापस्स करणं कुसलस्स उपसम्पदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनम्। फुक्क अकुशलं झीपिं अलग्ग जुयाः अकुशलयात पन्छय् यानाः कुशल मनोवृत्तियात भिंभिंगु ज्याखँयात कःघानाः थ्व मनयात झीसं यचुपिचु याये फत धइगु खःसा वास्तवय् अन झीत गुगु याउँसे च्वनीगु व प्रीतिमय सुख झीसं प्राप्त याये फइगु खः। उकथंयागु धर्म प्रीतियुक्त व मनस्थिति व मानसिकता युक्त कथंयागु जीवन गुकियात झीसं कःघाना वनेगु आखिर तथागतं मनोशुद्धि, चित्तशुद्धि कना बिज्याःगु सारा तथागतपिनिगु व सार संक्षेप उपदेश धकाः धइगु ला थ्व हे खः नि। अय्‌जुयाः अशोक अबलय् झीपिं जुइ फइ, गुबलय् झीपिं नं आसक्तियात कम यायां, अट्याचमेन्टयात झीसं कम याना वने फु। तर अशोक, सम्राट अशोकं गुबलय् थः काय् जुयाच्वंम्ह जुजु महेन्द्र जुइम्ह खः व, यदि जुजु जूगु खःसा, म्ह्याय् जुयाच्वंम्ह संघमित्ता गुपिं निम्हसितं श्रीलंकाय् छ्वत धर्म प्रचारया निंतिं। अले कलिंग युद्धं त्याये धुंकाः पूर्णतः बुद्ध शासनय् दुतिनाः उगु इलय् हे पशु अधिकारयात तकं सुनिश्चित जुइगु कथं, मानव अधिकारयात सुनिश्चित जुइगु कथं गुलि नं ज्याखँयात पूर्णतः हृदय परिवर्तन यानाः शोक मदुम्ह जुल, अशोक जुल। तर झीके धाःसा व नं मगाः, थ्व नं मगाः, गात धाये फुपिं झीपिं ग्वम्ह दु थन? नां माः झीत, दां माः झीत, इज्जत माः झीत, प्रतिष्ठा माः झीत, म्वाःगु छु दु? परिवार माः झीत, तर माःगु गुगु प्राप्त जुइ हाकनं उके गात, गात धकाः धाये फुपिं सु दु? गुलिस्यां जुजु जुइ मास्ति वइ, गुलिस्यां राष्ट्रपति जुइ मास्ति वइ, गुलिस्यां प्रधानमन्त्री जुइ मास्ति वइ, गुलिस्यां छेँया हामा जुइ मास्ति वइ, गुलिस्यां छु जुइ मास्ति वइ, छु जुइ मास्ति वइ, व मास्ति वइ, थ्व मास्ति वइ, उकेगु ल्याःचाः सुनां तयेगु, सुनां तयेगु? अय्‌जुयाः थ्व मन थुलि चञ्चल चपल जुयाः न्ह्यानाच्वनी। मनया यःसा खालु नं चाकु, मयःगु जूसा चिनी नं फाकु। हाय रे हाय थ्व मनजा छि अतिकं थाकु। मन छि अःपु धकाः ला। थाकु, थाकु। महाप्रज्ञां अथें च्वइ थकूगु, चिना थकूगु थ्व मखु। हला। अय्‌जुयाः थ्व ची थाकूगु मन। व जुइमाल, थ्व जुइमाल, आकांक्षा, मनोकांक्षा, महत्वाकांक्षा, गुगु झीसं ओभर एक्सपेक्टेसन धकाः धाइ, ओभर एम्बिसियस जुयाः झीपिं गु न्ह्याःगु दु, वास्तवय् थुकिं सुइतं नं गन्तव्य सुनिश्चित याइगु अवस्था मरु। हाई एक्सपेक्टेसन गुलि जुइ, गुगु कि घाँटी हेरी हाड निल्ने धकाः धाइ, व सिकं नं झीसं व्यवस्था यानाः न्ह्यात धकाः धाइगु खःसा, अले लो एचिभमेन्ट। प्राप्त झीत हातमालाइ लाग्यो शून्य हे जक जुइ। अय्‌जुयाः झीपिं गन दु, अन रमय् जुइ सय्‌केमाः, गन दु, अन झीपिं सुख शान्तिपूर्वक जीवन हने सःपिं जुइमाः। माःगु स्वयाः नं अप्वः झीसं जुइ हे मखुगु व ज्याखँय् झीपिं सुनानं हौसय् यात, सुनानं कराइलय् च्वाँय् कयाः थें तुं झीत नं उक्सय् यात धयागु खःसा, चाहे व न्ह्यागु ख्यलय् च्वंपिं जु, धर्मया ख्यलय् जक मखु, समाजया ख्यलय् नं, राज्यया ख्यलय् नं न्ह्याथाय् च्वंपिं नं सजग व सतर्कतापूर्वक न्ह्याये फत धयागु खःसा, अले विरज, यानि कि चित्तया व मल, चित्तया व खितियात झीसं च्वतुक्क तुइका वने फु व अवस्था दइ। धायेबलय् तथागतं थुकथं थुकथं झीगु जीवनयात सार्थक याये निंतिं कनाबिज्याःगु गुपिं उपदेशया सारत दु, प्रत्येक सूत्रय् झीसं अध्ययन याये फु। धर्मचक्रप्रवर्तन सूत्रय् दुःखं मुक्तिया साधना, चाहे उकी तथागतं कनाबिज्याःगु झीसं सुख शान्ति धर्म प्राप्तिया लँपुइ झीपिं न्ह्याःवनेबलय् निता चिजयात त्वःते माःगु। व द्वे मे भिक्खवे अन्ता न सेवितब्बा। उपिं निता छु ले सा धइगु अवस्था, कतमे द्वे, यो चायं कामसुखल्लिकानुयोगो अट्ठकिलमथानुयोगो। अति भौतिकवादी जुयाः नं आखिर सुख सुबिस्ता हे जक झीपिं व हे जक सकतां खः धकाः ततःमतः क्यना वनेबलय् उकिं नं झीत छगू निश्चित थासय् थ्यंकी मखु। आध्यात्मिक सुख शान्तिया लागि झीत अन गुगु थासय् थ्यनेमाःगु खः, अन थ्यंकी मखु। लिसें लिसें धर्म प्राप्तिया नामय् झीसं थःगु शरीरयात नं दुःख कष्ट बियाः, दुःख कष्ट बीवं तांन्वंबलय् छचाःखेरं मि ह्वान्ह्वानां छ्वय्‌काः राप ताप बियाः मनय् च्वंगु व राप ताप नं मदइ, क्लेश नं क्षय जुइ धकाः मनय् तल धयागु खःसा व नं ठीक थासय् थ्यनी मखु। ख्वाउँसे च्वं, ल्हाः पतिंचाय् हाय्‌वनी थें च्वं, अज्याःबलय् नं ख्वाउँसे च्वंगु लखय् दुबिनां का उखें जि च्वख्व जुल, यचुल, म्ह ला यचुइ, व थःगु थासय् दु। मन नं यचुल धकाः मनय् तल धयागु खःसा अले अन द्वन का। धायेबलय् थज्याःगु शिक्षा दुःख मुक्तिया व लँपु, गन दुःख दु, दुःखया कारण निवारण लिसें लिसें तुं व निवारण कथं मदय्‌केगु गुगु लँपु, गथे डाक्टरं नं ल्वय् दु धकाः धाइ, ल्वय्‌या कारण दु धकाः धाइ, उकियागु निवारण, उकियात गु प्रिस्क्रिप्सन बीगु कथं लिपा अले झीत सजेस्ट याइ का, थ्व वासः न, व वासः न धाये थें तुं तथागतं नं च्यागू व लँपु, च्याका लँपु, गुकियात झीसं नोबल पाथ धकाः धाइ, आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धयाच्वना, मध्यम मार्ग धकाः धयाच्वना, वस्तुकथंयागु उपदेश सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया लँपु वसपोलं कना बिज्याःगु दु। धायेबलय् थन थुगु परित्राण, महापरित्राणं बीगु सन्देशत धकाः धइगु थुकथं हे न्ह्यानाच्वंगु दुसा, गथे जिं न्हाचः छलपोलपिन्त सुरुवात हे छगू गाथा जिं हाकनं थन ब्वनागु नं खः कि ब्रह्माति माता पितरो पुब्बाचरियाति उच्चरे धकाः। वास्तवय् सब्रह्मक सूत्र अंगुत्तर निकाय तथागतं आज्ञा जुया बिज्याःगु थ्व खँग्वः खँपु गुकिं झीत कनाच्वंगु दु कि मांअबु धकाः धइपिं प्रत्येक मचाखाचाया निंतिं साक्षात् ब्रह्म समान जुइ। गुपिं मांअबुपिसं मचायात जन्म बी, जन्म ब्यू थें तुं इमित माया ममतापूर्वक, स्नेहपूर्वक हुर्के याइ, बढे याइ, भविष्य सुनिश्चित याइ। उलि भविष्य सुनिश्चित यायेत कयौं हिचःति हाय्के माली, कयौं दुःख दर्दयात सह याये माली। अले व दुःख दर्द सह यायेगु इलय् व मातृगुण, पितृगुण, मातृवात्सल्य लिसेलिसें तुं तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं उपिं मांअबुपिंके अन छु दइ? गुणकथं तथागतं आज्ञा जुया बिज्यात, गथे प्यपा ख्वाः दुपिन्त ब्रह्मा धाइ, प्यंगू गुणयुक्तपिं मैत्री, करुणा, मुदिता, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा गुण गुकैत चतुब्रह्म विहारिक गुण धकाः धाइ। थुकथं चतुब्रह्म विहारिक गुणयुक्त जुयाच्वनीपिं उपिं मांअबुपिनिगु गुणयात च्वछासे स्वयं तथागतं मांअबुपिं ब्रह्म समान जुइ धकाः कनातःगु खःसा थौं दाता परिवारपिं गुपिं थन थः जहानयात लुमंका च्वंम्ह हिरादेवी शिल्पकार उपासिका खःसा वय्कःया म्ह्याय्पिं थन न्हाचः नं जिं नां कयागु खः, तिमिला, वथें तुं डाक्टर रश्मि, वथें तुं सुमनश्री, शोभा, अले डाक्टर रचना। वय्कःपिं न्याम्ह म्ह्याय्पिं, वथें तुं मां जुयाच्वंम्ह हिरादेवी लगायतपिसं गुगु ई ब्यः अनुसारं धर्मचर्या, साधकीय जीवनयात नं कःघानाः गथे थः दिवंगत जुइ धुंकूम्ह पिताश्री उपासक छम्ह साधक नं खः, गुम्ह श्रद्धानुसारी दाता उपासक नं खः, पूर्णमान शिल्पकार। वय्कः पूर्णमान शिल्पकार जुयागु नं थौं गुण लुमंकाः हे गुणानुस्मरण यासे थः जहान, थः पिताश्रीयागु गुण लुमंकाः नं थ्व ज्याखँ जुयाच्वंगु खः। गथे न्हाचः झीसं मंगलसूत्रय् माता पितु गुण अनन्तो धकाः झीसं न्यनेकने याना। वथें तुं मचाखाचायात कःघायेगु ज्याखँ मांअबुपिसं याइगु व नं मंगलया ज्याखँ धाःथें तुं थौं छम्ह छम्ह म्ह्याय्पिन्त ठीक थासय् थथःगु गु चाहिँ तुतिं चुइका थकूम्ह उम्ह पूर्णमान उपासक, गुम्ह पूर्णमान उपासकयागु गुण प्रत्येक म्ह्याय्पिं, चाहे क्यानाडाय् च्वनाच्वंम्हस्यां जु, चाहे भारत, इन्डियाय् च्वनाच्वंम्ह, बेंगलोरय् च्वनाच्वंम्हस्यां जु, चाहे थन हे च्वनाच्वंपिं जु, आखिर थथःपिसं यायेमाःगु जिम्मेवारी कर्तव्ययात निर्वाह यानाः आखिर मेमेपिं आः गुपिं छय्पिं थः मचाखाचापिं दु, उमित नं कःघानाः गुगु थः मांअबुपिसं ब्यूगु व भिंगु संस्कार दु, व संस्कारयात हाकनं छगू देवां मेगु देवा च्याके थें तुं उकथंयागु संस्कारित यायेगु ज्याखँ यानाच्वंगु दु। थ्व तसकं हे च्वछाये बहःगु ज्याखँ जुयाच्वनसा बौयागु गुण जक खनेगु मखु थन। लिसेलिसें तुं सकल सत्त्व प्राणीपिन्त नं मैत्री कामना सहित थ्व महापरित्राण पाठया थन आयोजना जुयाच्वंगु जुलसा खला संसारय् सकल सत्त्व प्राणीपिनि जय जुइमा, मंगल जुइमा धकाः मैत्री त्वःतेगु यायेमाःपिं झीपिं नं खः। मैत्री बियु धकाः, सबका मंगल धकाः, हला, होय रे धकाः फुक्कसिगु मंगल जुइमा, हला, जन जन थन, हला, वाचने जलचर थलचर फुक्कसितं हे मंगल जुइमा धकाः कामना यायेबलय् नं व कामना छगू माइन्ड पावर धकाः धाइ। चित्तयागु कारणं यानाः नं झीत मनय् अन सुख व शान्तियागु अनुभूति झीसं प्राप्त याये फु व अवस्था दु। गथे थौं संसारय् हिंसा नं व्याप्त जुयाच्वंगु दु, अराजकता मच्चय् जुयाच्वंगु दु। बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् नं झीसं शान्ति कामना यानाच्वनागु जुलसा गथे उखुन्हु हे नं मरम्मरट्ठम धकाः धाइ, म्यानमार धाइ थौंकन्हय्, बर्मा देशय् नं उखुन्हु भ्वखाय् ब्वल, अन नं कयौं विहारत मण्डलय् धकाः धइगु थासय् दुना वन। कयौं भन्तेपिं, अनागारिकपिं अन थाकुक जीवन हनाच्वन। थथे परिस्थिति धकाः धइगु नं थुगु भवितव्य कथं प्राकृतिक रूपं नं थथे झीसं भोगे यायेमाःगु अवस्था दइच्वनी। तर फुक्कस्यां चाहे म्यानमारय् गु वइच्वंगु व दुःख पीडा जु, चाहे मेमेथाय् गु अशान्ति जुयाच्वंगु दु, विश्व न्यंकभनं नं सुख शान्ति, सकल सत्त्व प्राणीपिनि सुख शान्तियागु कामना यानाः अझ थ्व देशय् बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् नं सुख शान्ति भय्बीमा, याउँक झीपिं सकलें सकलें न्ह्यायेफुपिं जुइ फयेमा धकाः छगू माइन्ड पावर कथं मैत्री चित्तयात कःघानाः थुकथंयागु न्हिच्छि यंकं हे थ्व पवित्र महापरित्राण पाठ न्ह्यायेत्यंगु जुलसा थुगु परित्राण, महापरित्राणया ज्याझ्वलय् थौं छलपोल छिकपिनि न्ह्यःने थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् गु उपदेश कनेगु अवसर, सुअवसर चूलात। थुकिं थः दुने नं प्रीति उत्पन्न जुयाच्वन, धर्म प्रीति उत्पन्न जुयाच्वन, लसतां भय्बूगु थ्व अवस्था, गुगु अवस्थाय् हाकनं छकः दाता परिवारपिं, हिरादेवी शिल्पकार लगायत गुगु भिआइपी मार्ग बागबजारया म्ह्याय्‌पिं तिमिला, डाक्टर रश्मि, सुमनश्री, शोभा, वथें तुं डाक्टर रचना लगायत जिचाभाजुपिं दीप गोविन्द, इन्जिनियर सुमेश, वथें तुं डाक्टर हेमकुमार, अले छय्‌पिं इन्जिनियर धीरज व लिजा, डाक्टर सबिन, वथें तुं इन्जिनियर राहुल व रजिना, वथें तुं स्मृति, आद्या, आरव, सकस्यां नं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका यानाच्वना। लिसें लिसें गुलि नं परदेशय् दुपिं परिवारपिं सकसितं नं आयु आरोग्य कामना यानाच्वना। अले थन मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं छलपोल छिकपिं सकल श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, बुद्ध विहारया थ्व फेसबुक मार्फत प्रत्यक्ष लाइभ स्वयाच्वनादीपिं छलपोल छिकपिं सकसितं नं प्याकेजं हे सुखी, निरोगी, आयु आरोग्य कामना सहित, शोको रोगो विनश्यतु कामना सहित, दिवंगत साधक श्रद्धानुसारी उपासक पूर्णमान शिल्पकारजुयात नं निब्बानस्स पच्चयो होतु धकाः कामना यासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्‌के। सकसितं साधुवाद। साधु, साधु, साधु।